अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स। अॼु असां वरी सिंधी इंफोटेनमेंट जे चैनल तां अकाउंटिंग जो हिकु न्यू टॉपिक लर्न कंदासीं। अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे उहो आहे डेबिट क्रेडिट रूल्स ऑफ अकाउंटिंग इक्वेशन जो असां न्यूमेरिकल ऐं कॉन्सेप्चुअल पार्ट क्लियर कयोसीं। अॼु जेको ही असांजो ॿियो टॉपिक आहे उहो आहे डेबिट क्रेडिट रूल्स ऑफ अकाउंटिंग। ही जेको टॉपिक आहे इहो टॉपिक ईअं सम्झो त अकाउंटिंग जी बुनियादु आहे। इन जीअं हर शइ जो बुनियादु हूंदो आहे, ही अकाउंटिंग जो बुनियादी डेबिट क्रेडिट रूल्स ते आहे। तव्हांखे अकाउंटिंग सिखण लाइ जेको आहे मेन हिन टॉपिक ते फोकस करणो पवंदो। ही टॉपिक अकाउंटिंग जो बुनियादु आहे। अचो त ॾिसूं त डेबिट क्रेडिट रूल्स आहिनि छा। डेबिट क्रेडिट जे रूल्स वञण खां पहिरियां मां तव्हांखे ॿुधायो हुयो त अकाउंटिंग जेका हींअर मॉडर्न अकाउंटिंग आहे उन में डबल एंट्री अकाउंटिंग सिस्टम आहे। मीन्स डबल एंट्री अकाउंटिंग सिस्टम जी माना छा आहे, एवरी ट्रांजेक्शन इज़ रिकॉर्डेड इनटू टू अकाउंट्स। जेका बि बिज़नेस में ट्रांजेक्शन थींदी, जेको बि इवेंट थींदो बिज़नेस जो, जेका बि लेन देन थींदी उन खे छा कबो, ॿिनि अकाउंट्स में रिकॉर्ड कयो वेंदो। हिकु अकाउंट हूंदो डेबिट, ॿियो अकाउंट हूंदो क्रेडिट। त इन सिस्टम खे बुनियादु रखी करे जेके अकाउंटिंग जा रूल्स, डेबिट क्रेडिट जा रूल्स ठाहिया विया आहिनि। डेबिट क्रेडिट्स जे रूल्स सम्झण खां पहिरियां जिथे इहे रूल्स अप्लाई थियनि था, जेके मेन पिलर ऑफ अकाउंटिंग आहिनि, उन्हनि जे बारे में उन्हनि जो कॉन्सेप्ट असांखे क्लियर हुजे। तंहिं करे पहिरियां बि मां तव्हांखे ही क्लियर करे वियो आहे, पर हींअर क्विक लुक ॾींदासीं असां हिननि पंजनि शयुनि खे। अकाउंटिंग में मेन जेके नेचर ऑफ अकाउंट्स हूंदियूं आहिनि उहे घणे आहिनि, 5 हूंदियूं आहिनि। हिकिड़ो आहे उन्हनि मां एसेट्स, ॿियो लाइबिलिटीज़, टियों कैपिटल, चौथो इनकम या रेवेन्यू, पंजो एक्सपेंसिस। एसेट्स तव्हांखे ख़बर आहे जेके बि रिसोर्सिस ऑफ बिज़नेस, असांखे बिज़नेस करण जे लाइ जंहिं बि शइ जी ज़रूरत आहे उन्हनि खे असां एसेट्स ऑफ बिज़नेस चवंदा आहियूं। लाइबिलिटीज़ छा आहे, ऑब्लिगेशन ऑफ अदर्स। ही छा हूंदो, असां ॿियनि खां कर्ज़ वठंदा आहियूं, कुझु लोन वठंदा आहियूं, उन्हनि खे असां ऑब्लिगेशन्स चवंदा आहियूं। टियों असां वटि छा आहे, कैपिटल, ओनर इन्वेस्टमेंट। जेका बिज़नेसमैन, जेको मालिक जी पंहिंजो, जेको मालिक जो हक़ हूंदो आहे, जेको बिज़नेस हलाए थो, उन जो जेतिरो बि पैसो इन्वेस्ट थियल आहे उनखे असां छा चवंदा आहियूं, ओनर इक्विटी। इनकम, रेवेन्यू, इहे छा आहे, अर्निंग फ्रॉम बिज़नेस। इनकम या रेवेन्यू असां ॾिसो न, बिज़नेस ऑपरेट इन करे कंदा आहियूं त असांजी कुझु कमाई थिए, ऐं जेका उहा कमाई थींदी आहे उनखे असां छा चवंदा आहियूं, अर्निंग्स। एक्सपेंसिस, पेमेंट फॉर रिक्वायर्ड समथिंग। एक्सपेंस छा आहे, बिज़नेस जा ख़र्च हूंदा आहिनि। असांखे बिज़नेस हलाइण जे लाइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे कंहिं बि शइ जी ज़रूरत पवंदी। जंहिं शइ जी ज़रूरत पवंदी असां उनखे छा कंदासीं, पेमेंट करे उन जा पैसा ॾेई उहा ख़रीद कंदासीं। त उहे जेके बि पैसा ॾेई जेके असां शयूं ख़रीद कंदासीं उहे असांजा छा थी वेंदा, एक्सपेंसिस थी वेंदा। असां वटि जेको पहिरियों रूल आहे उहो छा थिए थो अप्लाई थिए, एसेट्स थिए थो अप्लाई थिए। एसेट्स बिज़नेस जा रिसोर्सिस, जॾहिं बि बिज़नेस जा एसेट्स इंक्रीज़ थींदा यानी वधंदा यानी बिज़नेस में ईंदा, जॾहिं बि बिज़नेस में असां को बि एसेट्स आणींदासीं त उनखे छा कंदासीं, उहो आणींदासीं। इन जो मतिलबु इहो आहे त उहो बिज़नेस में वधे थो। जॾहिं बिज़नेस में अचे थो ऐं वधे थो त उनखे असां डेबिट में रिकॉर्ड कंदासीं। ऐं उहो ई एसेट्स जॾहिं घटि पोइ या असां ख़र्च करे छॾींदासीं उनखे, या असां कंहिं ॿिए खे ॾींदासीं त उहो असां छा कंदासीं, उहो ज़ाहिरी ॻाल्हि आहे बिज़नेस मां डिक्रीज़ थींदो, माना बिज़नेस मां घटि थींदो वेंदो, त उहो क्रेडिट में रिकॉर्ड कंदासीं। त एसेट्स जो रूल छा आहे, जेकॾहिं एसेट इंक्रीज़ थो थिए बिज़नेस में वधे थो त डेबिट, एसेट डिक्रीज़ थो थिए बिज़नेस में त क्रेडिट। ॿियो असांजो रूल आहे लाइबिलिटी, ऑब्लिगेशन्स ऑफ बिज़नेस। उहो जॾहिं बि इंक्रीज़ थींदी असां ते लाइबिलिटी, जॾहिं बि इंक्रीज़ लाइबिलिटी वधंदी, माना असां कंहिंखां कर्ज़ खणी ईंदासीं, कर्ज़ खणंदासीं त उनखे असां छा कंदासीं, छा में रिकॉर्ड कंदासीं, क्रेडिट में।
ऐं जॾहिं बि कर्ज़ असां वापसि कंदासीं, पे ऑफ कंदासीं, उहो असां वटां डिक्रीज़ थींदो त असां हुनखे छा में रिकॉर्ड कंदासीं? डेबिट में। टियों असांजो रूल कैपिटल ते। कैपिटल जो बि साॻी नेचर जीअं लाइबिलिटी जी आहे। कैपिटल असां वटि इंक्रीज़ थींदो त असां क्रेडिट में रिकॉर्ड कंदासीं, कैपिटल असां वटि डिक्रीज़ थींदो, घटिबो त असां डेबिट में। मिसाल जी ॻाल्हि, को बिज़नेस जो मालिक आहे, पहिरियां बिज़नेस में 5 लख थो लॻाए त असां उहो छा कंदासीं? 5 लख क्रेडिट कंदासीं। वरी उन वटि का एमरजेंसी अची वई ऐं उन 1 लख रुपया छा कयो? बिज़नेस मां वापसि खणी छॾियो। त उहो जॾहिं 1 लख रुपया घटिबो वापसि थींदो त उहो छा में असां रिकॉर्ड कंदासीं? डेबिट में। छो जो उहो हाणे घटिजे थो। जॾहिं आयो इंक्रीज़ थियो असां क्रेडिट में रिकॉर्ड कयोसीं, जॾहिं घटिजी वियो डिक्रीज़ थियो त असां डेबिट में रिकॉर्ड कयोसीं। ईअं ई असां वटि इनकम या अर्निंग्स जो बि रूल साॻियो हूंदो आहे। छा कंदा आहियूं? इंक्रीज़ थींदो आहे त क्रेडिट में, डिक्रीज़ थींदो आहे त डेबिट में। इनकम, असांजी इनकम वधंदी ईंदी, उहा जीअं ई वधंदी बिज़नेस में त असां हुनखे रिकॉर्ड कंदासीं क्रेडिट में, ऐं जीअं ई असांजी इनकम असांखे घटिबी त असां उहा रिकॉर्ड कंदासीं डेबिट में। लास्ट जेको रूल आहे असां वटि उहो छा आहे? एक्सपेंसिस ते, बिज़नेस जा ख़र्चा। बिज़नेस जा ख़र्चा जॾहिं बि इंक्रीज़ थींदा, एक्सपेंस इंक्रीज़ थींदा, असां हुनखे छा में रिकॉर्ड कंदासीं? डेबिट साइड रिकॉर्ड कंदासीं। ऐं जॾहिं बि उहे ख़र्चा डिक्रीज़ थींदा त असां क्रेडिट साइड रिकॉर्ड कंदासीं। हाणे जेको असां वटि आहे एसेट्स ऐं एक्सपेंस, इन्हनि ॿिन्ही ते ॾिसो माना तक़रीबन रूल सेम थो फॉलो थिए। माना इंक्रीज़ था थियनि त डेबिट, डिक्रीज़ था थियनि त क्रेडिट। मीन्स इन्हनि ॿिन्ही में जेकॾहिं इंक्रीज़ थींदी त असां डेबिट में रिकॉर्ड कंदा आहियूं, डिक्रीज़ थींदी त क्रेडिट में। ईअं ई असां वटि लाइबिलिटी, कैपिटल ऐं इनकम नेचर जा जेके बि अकाउंट हूंदा उहे इंक्रीज़ थींदा त असां क्रेडिट कंदासीं, ऐं डिक्रीज़ थींदा त असां उन्हनि खे डेबिट कंदासीं। ही टेबल फॉर्म में मां तव्हांजी अंडरस्टैंडिंग जे लाइ क्लियर करे रखियो आहे त एसेट्स इंक्रीज़ थियो, डेबिट डिक्रीज़ थियो, क्रेडिट। ईअं ई असां वटि एक्सपेंस इंक्रीज़ थियो, डेबिट डिक्रीज़ थियो, क्रेडिट। ईअं ई असां वटि लाइबिलिटी, कैपिटल एंड इनकम डिक्रीज़ थींदा त डेबिट, इंक्रीज़ थींदा त क्रेडिट। इन्हनि रूल्स खे वधीक क्लियर सम्झण जे लाइ अचो त ही स्लाइड खे ॾिसूं त इहे छा थिए। असां वटि जेके आहिनि कैपिटल, लाइबिलिटी ऐं इनकम, ऐं ॿियो असां वटि चवंदो आहे एसेट्स एंड एक्सपेंस। असां कैपिटल, लाइबिलिटी ऐं इनकम खे पंहिंजो सोर्स कंसीडर था कयूं। माना इहो ई सोर्स आहे असांजो, जंहिं मां असां पंहिंजो बिज़नेस ऑपरेट कंदा आहियूं, बिज़नेस रन कंदा आहियूं, ठीकु आहे। ऐं असां वटि जेके एसेट्स जेके आहिनि ऐं एक्सपेंस जेके आहिनि उहे रिसोर्सिस। फॉर सपोज़ असां बिज़नेस खे हलाइण जे लाइ असां रिसोर्सिस अक्वायर था कयूं त उहे छा हूंदा? एसेट्स हूंदा। ऐं को बि रिसोर्स ज़रूरु वठण जे लाइ असांजा एक्सपेंसिस बि थींदा। त असांजो जेको ही सोर्स आहे, इन जो मेन कमु छा आहे? इन जो मेन कमु आहे रिसोर्स अक्वायर करणु। ईअं चऊं त असांजे हिन सोर्स जी जेका डेस्टिनेशन आहे उहा छा आहे? एसेट्स एंड एक्सपेंस। असां इहो पंहिंजो सोर्स किथे ख़र्च कंदासीं? डेस्टिनेशन जी छा आहे? एसेट्स एंड एक्सपेंस, ठीकु आहे। जॾहिं बि असांजा सोर्स इंक्रीज़ थींदा क्रेडिट थींदो, ऐं जॾहिं बि असांजा सोर्स डिक्रीज़ थींदा त डेबिट थींदो, ऐं जॾहिं बि असांजा रिसोर्सिस इंक्रीज़ थींदा त डेबिट थींदो, जॾहिं बि असांजा रिसोर्सिस डिक्रीज़ थींदा त क्रेडिट थींदो। हाणे अचो त हिन एग्ज़ाम्पल जे ज़रिए सिखूं था इन्हनि रूल्स खे। पहिरियों एग्ज़ाम्पल आहे, फॉर सपोज़ ही ट्रांज़ेक्शन आहे, पहिरीं ट्रांज़ेक्शन आहे बिज़नेस जी। अली स्टार्टेड बिज़नेस विथ कैश 1 लाख रुपीज़। अली स्टार्टेड बिज़नेस विथ कैश 1 लाख रुपीज़, ठीकु आहे। ऐं ॿी आहे परचेज फर्नीचर ऑन कैश 10,000। हाणे अचो त असां पहिरियां हिन एंट्री खे सम्झूं ऐं रूल जे मुताबिक़ अकाउंट्स में रखूं। हाणे पहिरियां छा आहे? अकाउंट जो नालो छा आहे? असां अली स्टार्टेड बिज़नेस विथ कैश। हाणे अली स्टार्ट बिज़नेस छा सां थो करे? कैश सां थो करे। इट मीन्स अकाउंट जो नालो छा आहे? कैश। उनजी नेचर छा आहे?
एसेट आहे इहो असां अॻु में ई क्लियर करे आहियूं त कैश जेको आहे बिज़नेस जी एसेट हूंदो आहे। हाणे इन जो इफेक्ट छा थो थिए जॾहिं बिज़नेस ओनर इन्वेस्ट थो करे कैश बिज़नेस में, माना कैश अचे थी बिज़नेस में, अचे थी त माना बिज़नेस में वधे थी, बिज़नेस में वधे थी त इंक्रीज़ थी थिए त असां छा रिकॉर्ड कंदासीं, हुनखे डेबिट रिकॉर्ड कंदासीं। असांजो रूल छा हो, कैश इंक्रीज़ एसेट इंक्रीज़ थींदो त असां डेबिट में रिकॉर्ड कंदासीं। असांजो कैपिटल ते रूल छा हो, ठीकु आहे, अली बिज़नेस स्टार्ट थो करे विथ कैपिटल असांखे छा चवंदो, ओनर इक्विटी, जेको ओनर जो पंहिंजो इन्वेस्ट थियल हूंदो आहे। जॾहिं बि ओनर इक्विटी इंक्रीज़ थींदी आहे त असां क्रेडिट में रिकॉर्ड कंदासीं। त हाणे हीअ असां वटि ॿ अकाउंट अची विया, हिकिड़ो कैश ऐं कैपिटल। डबल एंट्री अकाउंटिंग सिस्टम जो कॉन्सेप्ट हिते थो अचे। हिकिड़ो असां छा कंदासीं, कैश में रिकॉर्ड कंदासीं, ॿियो असां छा में रिकॉर्ड कंदासीं, कैपिटल में रिकॉर्ड कंदासीं। अचो थी ॾिसो असांजो एसेट्स, ठीकु आहे, असां हुनजो कैश जो अकाउंट ठाहियो टी शेप में, हिन साइड खे असां डेबिट, हिन साइड खे असां क्रेडिट रखियो। हाणे असां छा कयोसीं, फर्स्ट ट्रांजेक्शन असांजी छा थी, असां वटि ₹1,00,000 अची वियो। ईअं ई असां कैपिटल जो अकाउंट ठाहियोसीं, हाणे कैपिटल खे टी शेप में ठाहियोसीं, डेबिट क्रेडिट, असांजो कैपिटल इंक्रीज़ थो थिए, कैपिटल इंक्रीज़ छाजी वजह असां कैश इन्वेस्ट कई आहे त असां हिते छा लिखियोसीं, कैश ₹1,00,000। ठीकु आहे, उन खां पोइ असांजी जेका ॿी ट्रांजेक्शन आहे छा थी चए, परचेज फर्नीचर ऑन कैश 10,000। हाणे इहा छा आहे, फर्नीचर असांजो छा एसेट आहे, एसेट्स आहे। फर्नीचर बि मां तव्हांखे ॿुधायो, फर्नीचर बिल्डिंग जेके बि रिसोर्सिस हूंदा आहिनि बिज़नेस जे लाइ उहे छा हूंदा आहिनि, एसेट्स हूंदा आहिनि। अकाउंट जो नालो छा आहे, फर्नीचर आहे, नेचर हुनजी छा आहे, एसेट्स आहे। इंक्रीज़ थो थिए त असां छा कंदासीं, डेबिट कंदासीं। ऐं असां वटि ॿियो अकाउंट हिन में इन्वॉल्व कहिड़ो आहे, कैश। परचेज फर्नीचर छा थो करे, कैश थो करे। हिन में असां वटि ॿियो अकाउंट इन्वॉल्व आहे कैश जो, त कैश बि एसेट आहे। जॾहिं बि एसेट डिक्रीज़ थींदो त असां छा चयोसीं, असां छा में रिकॉर्ड कंदासीं, क्रेडिट में। हाणे छा थी वियो, असां नओं अकाउंट खोलियोसीं फर्नीचर जो, ठीकु आहे, उनखे डेबिट साइड रखियोसीं, असां वटि 10,000 जो फर्नीचर आयो। ऐं इहो फर्नीचर आयो छा सां, असां छा कयोसीं, कैश पे कईसीं। जॾहिं कैश पे कईसीं त असांजी कैश घटि थी, और असांजी कैश घटि थी, असां हुननि खे ॿुधायूं त असांजी कैश कहिड़ी वजह सां घटि थी, फर्नीचर ख़रीद करण सां। 10,000 जो असां फर्नीचर ख़रीद कयो। ऐं ईअं ई सभु जॾहिं असां एसेट्स, लाइबिलिटी, कैपिटल, इनकम, एक्सपेंडिचर जा जेके बि एंट्रियूं ईंदियूं वेंदियूं, इहे रूल्स ज़हन में रखी करे असां एंट्री कंदासीं। असांखां एंट्री कॾहिं ग़लति न थींदी। उमेद आहे त तव्हांखे हीउ टॉपिक सम्झ में आयो हूंदो, डेबिट क्रेडिट रूल्स ऑफ अकाउंटिंग। इंशाल्लाह वरी ॿिए वारे हाज़िर थींदासीं कंहिं ॿी अकाउंटिंग जी वीडियो सां गॾु। असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो।